निरंजन। कोनो गलत घर में त नी खुसर गेव? अरे कुछु कहीं गलती होही, कुकुर समान घसीट घसीट के मारही, फेर का कर सकत हो? राय तो मारे परही। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। आप कोन हो? भगवा चोली धारण करके, दाढ़ी मेछा बढ़ा के, हाथ में कमंडल धर के, मोर अइसे प्राणी ला, माने मनखे ला, साधु कथे बेटी। ओहा तो मैं देखत हूँ। हाँ। फेर काकर से मिलना हे? सुमन के घर हे का? हाँ। हाँ, ओकर बारे में कुछ बताए बर आए हूँ। अइसे का? हाँ, हाँ, हाँ। त आओ ना, आओ बाबा, आओ। ए जी, साधु बाबा आए हे, सुमन के बारे में कुछ बताना चाहत हे। प्रणाम बाबा। जियत रहा बेटा, जियत रहा। आप सुमन के बारे में कुछ बताना चाहत हव ना बाबा? वइसे आप ला सुमन के नाव कइसे पता? तोर आँखी फूट गे, दिखत नइ हे? हम तपस्वी हन। सुमन के का, हम सबके नाम ला जानत हन। अच्छा, त हमरो नाम जानत हव? होगे बंठाधार, भावना में बह के कुछ ज्यादा बोल परेंव। बतावा ना बाबा। ओहो, ओ का हे ना कि अपन ले बड़े मनखे मन के मैं नाम नइ ले सकंव। आप तो खुदे साधु महाराज हो, वइसनेच हमन मन ले बड़े हो महाराज। त अपन नियम हे तेला बदल डरंव का? लो, लो, कोई बात नहीं, जावन दो। ये तो बताओ कि सुमन के बारे में का बताना चाहत रहे हो? त खड़े खड़े सब ला पूछ लूं। अरे बैठो ना महाराज, जा पंखा चालू कर। बताओ। त सुक्खा सुक्खा कुछ खवाहू पियाहू नहीं? अरे लो, मैं लावत हूँ। ए, सुमन कहाँ हे? सुमन हा तो कार्यक्रम करे बर भिलाई गे हे। अच्छा। ओम। ए बबा ला का हो गे हे? बड़ तपस्वी दिखथे भाई, हरे कृष्णा हरे राम करत होही। नहीं, नहीं, मोला तो लागथे कोनो आसन वासन करत होही। ए जी! काय? ओ पंखा के वायर ह कटे रहिसे। मोला तो लागथे कि बाबा उचे में हाथ रख दे हे। ठहर जा, तैं छुबे झन। हाँ। एक काम कर, मोर लौठी लेके आ। हाँ। ला, ला दे। पंखा के वायर ला निकाल के देखों का? अरे त सोचत का हस, जल्दी निकाल ना। हाँ। अब कइसन महसूस करत हो महाराज? एकदम कूल लगत हे। ये तो बात हे। मैं ये बताए बर आ रहे हंव, सुमन के कार्यक्रम ला देखे रहे हंव, बहुत अच्छा नाचथे, ओकर उज्जवल भविष्य के कामना करत हंव। ले, मैं चलत हंव बेटा। थोड़किन कुछु खा लेतेव बाबा। खा लेतेव? अउ कतना खवाहू मोर महतारी? अब मोर पेट में जगह नइ हे, मैं नइ खा सकत हंव। ले, मैं चलत हंव। तुमन ला सद्बुद्धि दे भगवान ह। ए दादा करेंट, ए दाई, ए दादा करेंट।